बहुत बहुत धन्यवाद सर। और कहना चाहूंगा कि माँ सरस्वती के चरणों में वंदन है, माँ सरस्वती के चरणों में वंदन है, पुलकित है मन, दिलों में स्पंदन है। भोपाल मणि साहू, ग्राम डाभा की ओर से आप सभी का हार्दिक अभिनंदन है। बहुत सुंदर सर, बहुत सुंदर, बड़ा सुंदर। माता रानी के दरबार में बैठे हैं, चार पंक्तियां प्रस्तुत करना चाहूंगा कि बहुत रोते हैं लेकिन दामन नम नहीं होता, बहुत रोते हैं लेकिन दामन नम नहीं होता, इन आंखों के बरसने का कोई मौसम नहीं होता। हाय, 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 हाय। युवा साथी बैठे होंगे तो साथ देंगे, और उधर हमारे भूतपूर्व युवा साथी भी बैठे होंगे तो साथ देंगे, क्योंकि सिगरेट का तंबाकू जब खत्म हो जाए तो फिल्टर से ही काम लेना चाहिए, ऐसा बोलते हैं। वाह, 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 वाह। बहुत रोते हैं लेकिन दामन नम नहीं होता, इन आंखों के बरसने का कोई मौसम नहीं होता। मैं दुश्मनों के सामने भी महफूज रहता हूँ, मेरी माँ की दुआओं का खजाना कभी कम नहीं। हाय, हाय, जिंदाबाद। और दोस्तों, इंसान कितना लालची है, उसको कहना चाहूंगा कि हमने उसके शहर में मकान खरीदा है। अच्छा। हमने उनके शहर में मकान खरीदा है, बिना बोले जुबान खरीदा है। बिना बोले जुबान खरीदा है। और इंसान की औकात को क्या बताऊं दोस्तों, नारियल भेंट करके सोचता है भगवान खरीदा है। क्या बात है सर, जिंदाबाद, बहुत सुंदर, बहुत सुंदर भाव। जैसे कि अभी बताइस, अभी मोर बिहाव हो गे हे, शहीद हो गया हूँ। मैं भी कुंवारा रहे हूँ। अउ कुंवारा रहे तब दादा अउ दादी के सबसे ज्यादा उतलन होथे कि दू बीजा चाउर ला टिक लेते हो। ये दू बीजा चक्कर में पूरा जिंदगी के गुदा निकल जाथे। गुदा निकल जाथे। सही बात। ये बात हरे कि हर युवा के बारे में गोठियात हों, अइसे हरे, अउ जे मन के शादी हो गे होही, ओकरो जिंदगी में कभी न कभी ये घटना घटित होइस। तो अभी मोर दादाजी ह स्वर्गवासी हो गे, ओ समय दादाजी रहिस हे, उही समय बात हे, जेला एक कविता के रूप में बना परे हों, आपके बीच परोसे के प्रयास करत हों। मिठाही नहीं तो वो झेले के प्रयास करें। छोड़ दे। आदरणीय मंच, आप लोगों का भी साथ चाहूंगा। घर वाले बोलते हैं, "शादी कर ले, शादी कर ले, शादी कर ले।" घर वाले बोलते हैं, "शादी कर ले, शादी कर ले, शादी कर ले।" पर मुझे लगता है मैं अभी बच्चा हूँ, शादी के हिसाब से कच्चा हूँ। हर आदमी देखबे, ध्रुव ना, अभी मैं कत्तेक उम्र हो गया, ऐसा नहीं कहा था। मैं अभी बच्चा हूँ, शादी के हिसाब से कच्चा हूँ। घर वाले फिर बोलते हैं, "अब नहीं तो कब?" मैं बोला, "नौकरी लगेगी तब।" तब, वाह, वाह, वाह। आजकल तो सब झन यही देखत हे, नौकरी लगही तभी बिहाव करबो, नहीं लगही मत कर। अब नहीं तो कब? मैं बोला, "नौकरी लगेगी तब।" घर वाले फिर बोलते हैं, "क्या नौकरी नहीं लगेगी तो शादी नहीं करेगा? क्या नौकरी नहीं लगेगी तो शादी नहीं करेगा?" मैंने कहा, "कौन इस बेरोजगार के लिए अपनी बेटी विदा करेगा? कौन इस बेरोजगार के लिए अपनी बेटी विदा करेगा?" तब बगल में बैठे मोर बबा कथे, "देख बेटा, गोड़ के रहत ले चप्पल के दुकाल नहीं है।" वाह, वाह। व्यंग्य हुई बात है। "देख बेटा, गोड़ के रहत ले चप्पल के दुकाल नहीं है, अउ कोन कहिथे कि खरीदार के लिए बाजार में माल नहीं है? कोन कहिथे कि खरीदार के लिए बाजार में माल नहीं है? अरे खोजे ल जाबो तभे तो पाबो, अउ ते अभी हाँ का अभी टूरी खोजे ल जाबो भाई।" वाह, वाह, वाह। 10 बजे रात के बातचीत होत हे। त मैं केहेंव, "बबा, मैं तोर बात ला 16 आना मानत हों, फेर आजकल के टूरी अउ ओकर ददा दूनों झन ला जानत हों।" वाह, वाह। फेर आजकल के टूरी अउ ओकर ददा दूनों झन ला जानत हों। एमन का कथे कि हमर बेटी के जिंदगी में नौकरी वाला दामाद आय, फेर हमर बेटी नहीं कमाय। हमर बेटी के जिंदगी में नौकरी वाला दामाद आय, फेर हमर बेटी नहीं कमाय। ओकर कर अबड़ अकन खेत खार रहाय, फेर हमर बेटी खेत नहीं जाय। ओकर कर बंगला, मोटर, गाड़ी, वो गाय गरू दूध घलो दोहाय, फेर हमर बेटी गोबर नहीं उठाय। वाह, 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 वाह। त हमर दादा कथे, "अइसने सवाल तोला पूछही ना, त तहू दू चार ठक सवाल ओकर मुंह में झोंक देबे। अइसने सवाल तोला पूछही ना, त तहू दू चार ठक सवाल ओकर मुंह में झोंक देबे, अउ छेना बनाए बर नहीं आय कि कही, त गोबर ला ओकर मुंह में थोप देबे।" ओ, क्या थोपा है सर। वाह, वाह। गोबर ला ओकर मुंह में थोप देबे। ओ कही, "ए का हरे?" त ते कबे, "ए हरे देसी फेयर एंड लवली, समझे मोर बबली?" वाह, वाह, वाह। बहुत बढ़िया कवि सम्मेलन चलत हे। एक मेहनत रथे कोई भी कार्यक्रम कराए बर। चार पंक्ति में कहना चाहूंगा कि आंखों की उम्मीदों में सहारा होता है, गम और खुशियां नदी का दो किनारा होता है। मेहनत के दामन से जब चल कर आते हैं कुछ पल, तो खुशियों को समेटे वो वक्त हमारा होता है। ऐसी बेहतरीन पल आप ग्राम जुनवानी में आया है। बिल्कुल।